अनंत कोटि जन सार, जिनकी पद रज परसतां, हंस उतर जावे पार। सरणो सतगुरु दयाल को, मुख हृदय हरि नाम। नित पथ संगत साध की, आ जीवन मोक्ष सुख राम। सब धरती कागद करूं, सब वन कलम करार। सात समुंदर स्याही करूं, सतगुरु गुण लिख्या न जाय। सतगुरु म्हारा सूरमा, करे शब्द की चोट। म्हारे गोला ज्ञान का, हरे भरम की खोट। राम राम सा। पहले तो आप बारूं पधारे वाला भाई बहनों रो सबरो स्वागत करूं कि आज गुरु पूर्णिमा रे दिन आप आगा आगा पधारिया। आपकी श्रद्धा है, स्नेह है, प्रेम है, इन्हें मैं नमस्कार करूं, नमन करूं। चंपालाल सा अपने थोड़ा सा इशारा मात्र से जतारा ऊं पधारे, बहुत आगू पधारे ने, म्हारे भी आगो है, अबको है। उन्होंने मेहरबानी टाइम पर पधार जाए, धन्य है इन्होंने। और बाकी हमारे पधारे वाले सबने धन्यवाद। वो आश्रम आपरो ही है। इन बात ने आप अच्छी तरह सुनाई दो, फिर मैं तो अर्ज कर रही हूँ, इन बात ने आप और गौर हूँ चाहिए। वो जो आश्रम है, दादी सा जो धाम बनायो है, वो आप सबरे सहयोग बनायो है। दादी सा एकला नहीं बनायो, आप सबरे सहयोग बनायो और आप सब इनना हकदार हो, भागीदार हो, मालिक हो। इन बात ने मत भूलिजो। मैं सिर्फ अठा रो चौकीदार हूँ, देखभाल करवा वालो हूँ, व्यवस्था वालो हूँ, क्योंकि उन माँ रे कोख में जन्म लियो है और उन माँ री आज्ञा ही कि तो देखभाल राख ले। इन वास्ते ने म्हारो भी शायद कोई कल्याण व्यवहार जो भी तो वे सके संतों रा आशीर्वाद हो। तो सब आप ही है, आपने देखभाल करनी है, निसंकोच आवणो है। अने कोच नहीं करनो, जाऊं नहीं जाऊं, और कोई वे कि नहीं वे, वो है आपरो ही है। ठीक है सर, बस तो चंपालाल सा रो आदेश है कि पहली मानता है कि मने तो महत्व दे कि नहीं, पहली आप वाणी री पढ़ो। आप में दौलत तो रही है, पर इनकी मानता है कि मुझे महत्व देते हैं, तो जरूर आज्ञा का पालन करूं। थोड़ा सो पढ़ लूं, हालांकि मैं बैठी थे कोनी, म्हारे गोडा से ध्यान करे, पर कोशिश करूं ठीक ठाक कोई भी। मैं पढ़ रही हूं आपरे आगे मिनखा देह रा गुण। मिनखपणो, मनख जिने कहूं, उनमें कई गुण होना चाहिए। और उनमें भी आप जो हो, उन मिनखों करती सवाया गुण आप लोगों में होना चाहिए, क्योंकि आप राम स्नेही हो, सत्संगी हो, राम रा उपासक हो, भक्त हो, अन काया ने मोक्ष में मिलावा वाला आप हो। ठीक है जी, तो इन वास्ते आप बिल्कुल आओ बेटा, बेटा आगे, आगे आओ बेटा। मिनखा देह रो गुण। 84 लाख प्रकार की योनियां है, पण सबूं श्रेष्ठ योनि कोई है तो आपणे मिनखपणा री है, चाहे नर हो चाहे नारी हो। मिनख में ही वो गुण है कि वो आपणी भावनाओं ने, आपणा विचार ने व्यक्त कर सके। मैं बोलूं तो आप सुन रिया हो, अंगीकार कर रिया हो, तो आ मिनखपणा में गुण है कि जो बोले, उन्हें सुने ने पाछो समझे ने उन्हें करे, क्रियान्वित करे। मिनखपणा रो गुण कांई है? एक छोटो सो उदाहरण दूं। एक कैंची ले, कैंची, कैंची रो काम कांई है? काटणो। एक अति बड़ी कोई कपड़ो ले लो या किताब ले लो या कॉपी ले लो या कोई चीज ले लो, कतनी उन्हें फट काट देला, यानी एक रा दो कर देला। तो एक रा दो करना वो मिनखपणा रा गुण नहीं है, पण दो ने एक करवा वाली वा एक सुई है, हाव पतली छोटी, पर दो ने एक करे। दो ने एक करवा वालो जो गुण है वो मिनखापण रो गुण है। कैंची जो एक री दो करे वो मिनखापणा रो गुण नहीं है। तो आ बापजी भी अन बात ने अन भावना में समझावे लागे, इनमें भी है। तो अपने जो मिनखपणा रो गुण है वो ओ है कि जो दो है कि म्हारे अमित भाई ने विचार नहीं मिलिया, तो आपने चाहिए कि म्हारे दोनों ने रूठोड़ा मनों ने मिलावो, ओ आपरो मिनखपणो है। ओ गुण आपने सीखणो ही सीखणो है। म्हारे अमित भाई रे खूब हेत है, वरना में आप कैंची रो काम करो, काट दो, ओ गुण नहीं है, ओ नहीं सीखणो है, और ओ गुण नहीं है तो उन्हें छोड़नो है आज ही। प्रतिज्ञा कर लो कि दो रूठोड़ा ने मनाऊंला और किणी प्रकार ऊं एक रा दो नी करूंला, दो ने एक बणावा री कोशिश करूंला। ओ मिनखापणा रो गुण है। और अब वाणी जी पढ़ूं मैं। मन रे ओ तन ऐसो लोही, जे कोई समझ सिमरे है साहिब, आखरी करता होय। कितनी ऊंची बात सुखराम जी बाप जी फरमा दी है। ओ शरीर आपरो एड़ो है कि इणूं आप जो चाहो जको बण सको, नर ऊं नारायण बण सको और नर ऊं राक्षस प्रवृत्ति वाला भी बण सको। स्वर्ग, मोक्ष, परम मोक्ष में जा सको और पापी, दुष्टी, दुराचारी वेने रसातल में जा सको हो। आपरे हाथ की बात है। कांई बणनो है? मिनख हो, मिनखापणो राख परो ने ईश्वर ने प्राप्त करनो है। ओ अपने सुखराम जी बाबा जी बता दिया है कि मन रे ओ तन ऐसो होय। और मनुष्य शरीर एड़ो है, आपरा मन ने समझो और समझ ने सिमरन ढंग करे तो ओ नर नारायण बण सके है। जे कोई समझ सिमरे, समझ परो ने ज्ञान ऊं, चंपालाल साहब, उमेश भाई ने जो ज्ञान वाणी में बतायो ना अपने सुखराम जी बाबा जी रो ज्ञान, तो अगर कोई समझ ने अन ज्ञान ने धारण कर लो, गुरु विधि ऊं, सतगुरु विधि ऊं, सांस उसांस ऊं अगर कोई सिमरन करण लाग जाए, तो कांई वे, जे कोई समझ सिमरे, समझ कांई, आ सांस उसांस सिमरन करण, आ समझ। बाकी राम राम तो ठेठ तक करो ही नहीं। ठेठ तक करता है, खूब कर रिया है, अपना संसार यहाँ कर रिया है। पण आ जो विधि है, सतगुरु विधि, सांस और उसांस, अण विधि ओ समझनो है। जे कोई समझ सिमरे है साहिब, आप ही करता हो, समझ ने कोई सिमरन कर ले, तो आप ओ आपे खुद परमपिता परमेश्वर जठूं आपे छूट ने आया हो, बठे पाछा जाने मिल सको हो, आ आपरा हाथ की बात है। अब तो कांई बणनो है आपने, वो सोच लेनो है, नर ऊं नारायण बणनो है, नर ऊं राक्षस बणनो है, ये कोई बात नहीं, हमने समझाई दिया। या तन सूं उज्जवल घर जावे। इण मिनख शरीर में आप अच्छा हूं अच्छा घर में अगला जन्म में जन्म ले सको। या तन सूं उज्जवल घर जावे, इण सूं राजा होई। अगर आप चाहो कि मने अगला जन्म में, इण जन्म में जो हो तो हो ही लो, पर अगले जन्म में मुझे अच्छे से अच्छा घर मिले, राज परिवार ठाठ मिले, तो उसके लिए भी आप प्रयत्न करके वैसे बन सकते हो। या तन सूं उज्जवल घर जावे, इण सूं राजा होई, या सूं रूप कुरूप बधाणा। आपरे हाथ की बात है कि आप अगला जन्म में सुंदर सुंदर रूपवान बन सको हो और कोढ़िया भी बन सको। आपरे हाथ की बात है। या सूं रूप कुरूप बधाणा, सुख दुख पावे लोई। आपरे हाथ की बात है कि अगला जन्म तक ना देखियो, पण इण जन्म में भी आप अगर चाहो तो सुख की प्राप्ति कर सको। दुख तो ऊपर चारे कोण फैल्योड़ी है, पण दुख में छोटे छोटे ने सुख लेनो है। और अगर गुरु विधि हूं, सतगुरु विधि हूं सिमरन करवा लाग जाओ और सच्चा मनूं अगर सिमरन करवा लाग जाओला, तो दुख नेड़ो नहीं आवेला, सुख ही सुख आवेला। तो आपरे हाथ की बात है, आप कांई बनना चाहो, केड़ा बनना चाहो, कीकर करना चाहो, वो बाबा जी हमने समझाई दिया। पण इण तन, इण शरीर में विधि हूं अगर सिमरन करोला, तो आप परम मोक्ष में पहुंच जाओला। और अगर विधि हूं ढंग हूं सिमरन नहीं कियो, कोई कमी रहेगी, तो भी घाटा रो होदो नहीं है। तो भी राजा बन सको, उज्जवल घर में जन्म ले सको, अगर विधि हूं, विधि विधान हूं, जो सिमरन की विधि बताई, उण ढंग हूं सिमरन करो तो। इण सूं दीन दुखी सिर होई, या सूं सुरगा जावे। इण शरीर हूं सिमरन करिया हूं आप सुखी रह सको, बहुत गरीब रहता वो अमीर बन सको हो, श्रेष्ठ आदमी बन सको हो, और इण हूं आप पापी, दुष्टी, दुराचारी बन सको। आ आपरी करनी है। और इणमें हम मोटो ध्यान राखवा, जिन मुख में हरि नाम, कर्म को जोर न लागे। हाँ, कितनी जोरदार बात कही थी बाबा जी, जिन मुख में हरि नाम, जो आप सांस उसांस सिमरन कर रिया हो, आपरे मुंडा में राम नाम है, तो आपरे दूजी मैली विद्याओं, दुष्टी, दुराचारी, मैली, जितने भी बहने हैं, भूत, प्रेत, डाकण, छल, छिद्र, ये एक भी नेड़ा नहीं आवे और आप तो एकदम कीचड़ मूं उठ परा ने कमल की तरह खिल जाओला, यानी परम मोक्ष में परा जाओला। इणसूं पीर पैगंबर कहाणा, और पीर और पैगंबर जितना भी बणिया है नी, वे पहली मनुष्य शरीर में ही आया है और आपरी विद्वता हूँ, आपरा राम ने सिमरण करवा वाला गुण पीर और पैगंबर बणिया है। रामचंद्र जी, जिन्हें आप भगवान मानो हो, वे भी तो मनुष्य रूप में ही तो जन्म लियो है और आपरी कार्यशैली हूँ, सिमरण हूँ, व्यवहारिकता हूँ, गुण हूँ, वे पूजीज लाग गया और भगवान वे गया। वे जन्म तो मनुष्य रूप में लियो, अवर तरह जन्म लियो उन्हें, पर आपरी कार्यशैली हूँ, आपरी भक्ति रा जोर हूँ, पूर्व जन्म रा संस्कार भी उनमें भेळा विया करे और होनहार भी जिनमें भेळा विया करे और ईश्वर ने दुष्टों रो नाश करवा वास्ते एड़ा टाइम माथे एड़ा संत पुरुष ने, वीर पुरुष ने, भगत ने जन्म भी दिया करे। आपरा दादी सा जो वो धाम बनायो है, वे भी एक साधारण पुरुष ही था, बहुत साधारण पुरुष था। शिवगुरु री भक्ति करता, शिवगुरु री भक्ति में खूब आगे बढ़ गया। उन्होंने गुरु 18 धाम वाला सुखदेव जी महाराज, उन्होंने कियो, साहब, आप इणु भी आगे बढ़ोला, मैं तो नहीं पहुंच सक्यो, पर आप जरूर पहुंचोला। और वही बात हुई कि आ निर्गुण री भक्ति मिल गई और निर्गुण री भक्ति मिल और वे आज आप हैं दादी सा, दादी सा, दादी सा करो। वे कथा तो मैंने की जानी, ऊपर जड़े तो है नहीं। ऐसा? तो आ हाथ री बात है कि सिमरण करो, और वे सिमरण वास्तव में खूब करता, मने भी ठा है कि वे सिमरण खूब करता। तो सार है वो सिमरण है, और वो भी विधि हूँ। चंपालाल साहब, उमेश भाई ने बताया है, विधि हूँ, क्योंकि सांस और हर चीज रो जोड़ो है। चांद सूरज रो जोड़ो है, दिन रात रो जोड़ो है, माँ बाप रो जोड़ो है, भाई बहन रो जोड़ो है, स्त्री पुरुष रो जोड़ो है, सांस उसांस रो भी जोड़ो है। हर चीज रो जोड़ो, जोड़ो हर चीज फूटरी लागे। तो आपे भी भक्ति भी जोड़ा हूँ करो, सांस उसांस हूँ करो, विधि हूँ करो, ज्यादा करो, तो आप चाहो जेड़ा बन सको। इणसूं पीर पैगंबर कहावे, फिर अवतार कहावे। देखो, इण शरीर में पीर पैगंबर भी कहवा सको और भक्ति रा जोर हूँ आप अवतार रूप में भी कहवी सको। मिनखा देह अमोलक हीरो, वो मनुष्य शरीर तो है, रत्ना में नौ प्रकार का रत्न है, उन सब श्रेष्ठ रत्न कोई है तो वो हीरो है। तो 84 लाख प्रकार की योनियों है, उन सब योनियों में श्रेष्ठ कोई योनि है तो वो मिनख योनि है, चाहे वो स्त्री है चाहे पुरुष है, सब श्रेष्ठ योनि अपनी है। इनमें वो हीरो ऊपर है। मिनखा देह अमोलक हीरो, और शरीर ऊपर अमूल्य कीमती है, जिनकी कोई कीमत नहीं, अमूल्य है। पण अमूल्य कद है? जणु विधि हूँ आपे सिमरण करोला, ज्ञान प्राप्त करना, सिमरण करोला, तो अमूल्य हीरो है, और नहीं तो बुरी वृत्तियां, कुचाल, चरित्रहीन, बुरा कर्म करना, ए है दुष्टियों का काम है, वो हीरो नहीं है। तो पर आखिरी बात है कि हीरो बनना चाहो कि दुष्टी बनना चाहो, मोक्ष में जाना चाहो कि अत्याचार पापी बनना चाहो। मिनखा देह अमोलक हीरो, ऐसो अवर न कोई। अन मनुष्य शरीर जैड़ो कोई भी और शरीर नहीं है। 84 लाख योनियों में सब श्रेष्ठ योनि आ ई है और इनमें आप चाहो जैड़ा बन सको। इणसूं सैस महेसर देवा, सैस जी तो पूरी पृथ्वी रो भार उठाए ने पाताल लोक में विराजिया है। वे सैस जी भी पण राम नाम री शक्ति और पृथ्वी रो भार उठाए ने बैठा है, सिमरन कर रिया है। इणसूं सैस महेसर देवा, देवां में भी श्रेष्ठ देव महादेव जी 24 घंटा राम नाम री सिमरन में लागोड़ा है। इणसूं सैस महेसर देवा, यांसूं भगवत होई। भगवान बनना चाहो, भगवत बनना चाहो, पीर बनना चाहो, पैगंबर बनना चाहो, तो आपरे हाथ री बात है, सिमरन करना पड़ेला और विधि हूँ करना पड़ेला। इणमें उलट आद घर पहुंचे। और जीव परमात्मा रो अंश हो, सुख री प्राप्ति रे वास्ते भटक गयो और सुख प्राप्ति करवा वास्ते अठे मृत्यु लोक में आई गयो, जन्म ले लियो। है तो वठा रो अंश, परमपिता परमेश्वर रो अंश है, पण वठूं बिछड़ ने अठे आई गयो जीव। इणसूं उलट आद घर जावे। अब अगर पाछा आप पण घर में ही पहुंचना चाहो, परमपिता परमेश्वर रा घर जठूं वो जीव आयो है, वठे अगर पहुंचना चाहो तो सिर्फ आ राम नाम री सिमरण री विधि आ अपना लो, निश्चित आया जन्म पाछा परा पूगो। इणमें उलट आद घर पहुंचे, यां में केवल होय। केवल और केवल सिर्फ एक परमपिता परमेश्वर, उणने अगर याद करोला आप, तो आप पाछा वठे पहुंच सकोला। यूं तो आप 33 करोड़ देवी देवता बताया, उन 33 करोड़ों में खास 33 बताया है, पण 33 में एक एक के लारे 1-1 करोड़ शक्ति बताई है। पण वे 33 करोड़ देवता या 33 देवता, वे ब्रह्मा, विष्णु, महेश और माता शक्ति रे अधीन है। और माता शक्ति ने परमपिता परमेश्वर बणाया और सृष्टि रचना करवा वास्ते ब्रह्मा, विष्णु, महेश ने बणाया और आ सृष्टि बणी है। यां में केवल होय, इणसूं देव सकल तन सारा, इण सम अवर न कोई। इण शरीर में ही 33 कोटि जो देवता है, वे सब इण शरीर में वासा कर रिया है। वाणी जी में लिख्योड़ो है कि अपणे रीढ़ री हड्डी जिणने 21 मणिया है मणका, वे 21 स्वर्ग है। और ठेठ अठे धर्मराज विराजियोड़ा है, ब्रह्मा, विष्णु, महेश, माता शक्ति सब इण शरीर में ही है। यानी 33 प्रकार रा देवी देवता, जिणों लारे 1-1 करोड़ री शक्ति है, वे सब इण शरीर में ही है। और वणों ने प्रकट करना चाहो, वा शक्ति अगर प्रकट करना चाहो तो सिर्फ साधन है सिमरण, सिमरण, सिमरण और सिमरण, सिर्फ राम रो नाम। सांस सांस लेणो, बराबर तुरमा नाम लो तो बहुत ही बढ़िया है। जिणने 20-20 नाम आ जाए वो तो अति उत्तम है। म्हारा हरीका रे 5-5, 10-10 ही आवे, पण बराबर आवे तो वो श्रेष्ठ है, पण हाव कम आवे तो वो भी श्रेष्ठ है। लियोड़ो नाम एळ नी जाएला, आपरो गुण छोड़े नी जाएला। इण जन्म में नी तो आगला जन्म में जरूर बेटा पूगोला, पण विधि हूँ लोला सिमरण तो वेला। आ सुण जन्म इसो है भाई, जिणमें फेरण सारा। कह सुखराम समझ मन मेरा, सिमरो सिरजनहारा। चाय नाश्तो लेना हो तो। सुखराम जी बाप जी आपां रे वास्ते इतरो साफ और अच्छो रस्तो बताए कि अपराध इण वाणी में सारा गुण बता दिया। मिनखपणा में कांई गुण होणा चाहिए, किकर आपणे जीवणो है, मिनखों रा गुण किकर होणा चाहिए, वे है बता दिया है, इणमें बताया है बाप जी। ओ सुण जन्म इसो है भाई, इणमें फेरण कांई, कह सुखराम समझ मन मेरा, सिमरो सिरजनहारा। समझ परा सोच विचार करना है, राम ने सिमरण करो और सुखराम जी बाप जी बहुत अच्छो रस्तो बता दियो। तप कर राजा, हाँ, भक्तियां, सभी भक्तियां अच्छी है। सुखराम जी बाप जी एक भी भक्ति रो कटाक्ष नहीं करियो है। हाँ, और जरूर फरमायो है, इण भक्ति हूँ आ ऊंची है, इण भक्ति हूँ आ ऊंची है, इण आ ऊंची है, इण आ ऊंची है, इण सब ऊंची की है भक्ति। और जरूर निर्णय करने बतायो। बाकी सुरगुण री भक्ति, निर्गुण री भक्ति, सब जो भी है, सब श्रेष्ठ है और सब में गुण है। एक नाम, एक तो उमेश भाई अठे आई जाए, हूँ नैनो है, मने कहणो तो चाहिए उमेश जी भाई सा अठे आओ, कहणो तो मने वो चाहिए, पण नैनो है म्हारो, उमेश भाई को कोई मीठो है। एक उमेश अठे आई जाए रे, वाह, पड़ गया रे थोड़ा। आईज बोली है, आईज अमृत बरसा सके और आईज जहर बरसा सके। हमें मैंने उमेश भाई कियो तो मन राजी जो बाबा में मोटा है, उमेश भाई कही मैंने, उमेश अठे आई जाए रे, काळ बैठो है। क्यों बोलणो नहीं आवे कोई, ना जबान कोनी कोई मुंडा में, तो पहले अपन बोलणो सीखणो है। कन्ने हाथे बोलो, मिठास से बोलो, बोले तो दोई एक है, कागलो कोयल एक रंग रा ही है, पण वणा बोली बोली में फर्क है। कागलो बोले कौं कौं के उड़े नहीं आवे तो, ने कोयल बोले जरा थोड़ी बहुत फिर बोलती हो तो ठीक रहे, ठीक रहे, ठीक रहे। और देख लो आप बोली बोली रो अंतर। तो मूंडा हूँ जिण टाइम रा बोलो, सोचो, समझो, पछे बोलो। इण बोली में ही अमृत है, इण बोली में ही जहर है। तो हमें आपने जहर अपनाणो है कि अमृत अपनाणो, आपने अपनाणो है। तो कांई बतायो है? तप कर राजा रूप, तपस्या करियो, रूपवान बण सके, राजा बण सके आगला जन्म में। अब अगर तपस्या जो करी संत सत्संग आप भी करे है, तो वे आगला जन्म में एक चीज प्राप्ति कर सके, अच्छा घर में जन्म ले लेला, राजकुल में जन्म ले लेला, रूपवान वे जाला, राजा बण जाएला। राम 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 राम। मैं कौन आगू आया? तप कर राजा रूप, तीरथ कर पर उपकार सहाय। तीरथ करियो, तीर्था में गया हूँ कि ज्ञान मिलिया करे। जितरा भी तीर्थ है, वटे सिर्फ दो चीजें ही है, के तो वटे पाणी है, के वटे पहाड़ है। ठीक है साहब? तो वटे भी गयो फायदो है, जे कोई चीज देखोला, के जरा सीखोला। गंगा वटे हरिद्वार में एक एड़ा स्थान भी है, जटे ठंडो पाणी बह रियो, एक पाड़े तो हाथ घालो, जको पल पल तो हाथ नी घाल सको, अने अठीने हाथ घालो, एड़ो ठंडो घणो भी हाथ नी घाल सको। एक में चावल की पोटली मेली हुवे तो हींग जा 15 मिनट में, ने एक में एड़ो हाथ ठर जाए 5-10 मिनट में। तो कुदरत रो करिश्मो खूब है। तो इणमें भी अपन जटे भी जाओ, शिक्षा मिले कि अच्छो भी बननो है और सावधान रहने बननो है, सतर्कता रहने बननो है। तो हर चीज में, हर स्थान माथे कई चीजों सीखवा री है, कई गुण है उणांमें। जगन्नाथपुरी एड़ो स्थान है, जटे हवा अठीने बह री है, वो झंडो अठीने फहराई रियो। हवा रे हाथे झंडो तो यूं फहराणो चाहिए, तो कांई केवे ने? ध्वजा। ध्वजा तो यूं आणी चाहिए, हवा यूं बह री है तो, पण वो ध्वजा रे विपरीत ध्वजा फहरे। हवा तो यूं चल रही है, ध्वजा यूं फहर रही है। एक भी पशु पक्षी उस मंदिर के ऊपर के होकर कभी नहीं उड़ा, नहीं कभी उड़ सकता है। कांई ताकत है, कांई शक्ति है, उनमें कांई विशेष गुण है, वो सत्ता है, आ शक्ति है, और परमपिता परमेश्वर वटे वासो है। तो अटे आप जो आया हो, अटे आया पछे आपरे मन में 5% या 10% तो ईश्वर प्रति श्रद्धा बढ़े ही बढ़े, बढ़े ही बढ़े, कई टका बढ़े। घरे सिमरन करो, वण करती अटे बैठना आप एकांत में सिमरन करो, वण करती 10 गुणा ज्यादा फायदो अटे आपने मिले। क्यों? कि अटे कोई संत तपस्या करी है, भक्ति करी है, और आज भी आप सिमरन कर रहे हो। तो वेड़ा स्थान जटे जटे बणिया नी, वटे बहुत अच्छा संत तपस्या करी है, भक्ति करी है, वण जोर वटे विशेष गुण है। तो वणो भी अगर तप करो, तपस्या करो नी, वटे तीर्थों में जाओ तो वणो फल एड़ तो नी जाए, पण वणी पहुंच कम ही है। जिग कर धन, हाँ, ये यज्ञ होम जप कर, यज्ञ जो कर रहे हैं नी, वण कीधो अगला जन्म में आपने अथाह धनशाली, अच्छा घर में जन्म लेना, धनवान परिवार में आपको जन्म लेना, वो भी एड़ नी जाए रियो, अबे जो कर रियो यज्ञ तो। व्रत कर सुख संपत, व्रत करियो, अगला जन्म में सुख संपत्ति मिलेला। और इण जमाना में अगर आप हाथ में दिन एक दिन भूखा पड़ा रो, एकासणो करो, तो निरोगी काया वेला, रोग मिट जाएला। आ भी इनमें विशेष गुण है। इण अबे भी है, और अगला जन्म में तो निश्चित आपने सुख संपत्ति मिलेला। व्रत करियो, देह निरोगी होय, अबे देह निरोगी वेला। अगर आप व्रत करो तो शरीर में बीमारियों, काफी बीमारियां हट जाए। जत कर जुगत, जतीपणो राखो, जुगती रो जगत, जत कर जुगत सत कर कोई, सत्यता रो, सत्य कोई ऐसा जो अच्छी चीज, जिन्हें संसार माने का अच्छी चीज है, इन्हें करनी चाहिए, वो सब अच्छो है, सत है। और सब मोटो सत तो राम रो नाम ही है। आज भी वो हाचो है, काले भी हाचो ही है, तो ना ठेठ तक हाचो ही रहेला। सत तो कांई करे साइड में, जत कर जुगत सत कर कोई देवलोक में जावे। सतीपणो राखे, जतीपणो राखे, तो वो आप ईश्वर यानी स्वर्ग लोक है, बैकुंठ है, कैलाश लोक है, शक्ति लोक है, जिन्हें जड़ी जड़ी भक्ति करेला, वटे वटे वे पहुंचेला। कासी करवत झांप जुरेब धर, एक काम चिंत्यो फल पावे। काशी जी में मने चंपालाल सा लेन पधारिया था। बटे आज भी ठीक पुराना में, पर आज बहुत कम है। पुराना जमाना में काशी जाता, बटे एक बेरो बणियोड़ो है, बेरा माथे करवत, जो उतार पण लकड़ी वेरे वाली करवत लागोड़ी है, पण करवत रे माथे आपरी गाबट राख, पण खुद मौत ने बुलावतो, मौत आ जाए करवत झेल लेतो। तो मने अगला जन्म में मन में चितवियोड़ो वेतो कि मने अगला जन्म में वो चीज बननी है, राजा बननो है, वो बननो है, वो बननो है, निश्चित बननो, एक फल की प्राप्ति वेती। काशी करवत झांप झुरे धर, काशी में जाए ने करवत रे हेठे कोई सिर लेने मौत ने बुलावतो ने आह्वान करतो ने मृत्यु वटे लेतो, तो वने मन चितवो एक फल प्राप्त वेतो। राम राम सा, राम राम सा। करणी किया कस्या पोह पाया, सब फलदायक दीना। कैसी भी करनी करो, जप करो, तप करो, होम करो, यज्ञ करो, व्रत करो, नेम राखो, एक एक आपरो फल जरूर आपने देला ही देला। पण अण काया रो कल्याण, ओ आवागमन, मरणो और जन्मणो, अण जैड़ो तो कोई भारी दुख है ही कोनी। संसार में मनुष्य जब जन्म लेता है तो इतना कष्ट पाता है, इतना कष्ट पाता है, जैसे 100 बिच्छू ने डंक मार दियो। बिच्छू एक डंक मारे तो भी बहुत असहनीय वे, 100 बिच्छू डंक मारे, एतरो तकलीफ वे, जिण टाइम माँ रे गर्भ हूँ बारे आवे। और मरे जिण टाइम देखो आप लोग, आंतड़ियों में, आंतड़ियों खींचीजे ने, जीभों खींचीजे ने, आंखों में पानी आवे, बहुत दुख पावे। तो जन्म और मरण बहुत ही दुख है, दोनों ही बहुत दुख है। अन जन्म मरण रा दुख हूँ बचणो वे तो ईश्वर ने याद कर लो, परम मोक्ष की प्राप्ति कर लो, आवागमन मिटी जाई। राम राम भाई। तो करणी किया, तो ऊपर आखिरी बात है करणी करणो। मैं हमार जीवन में गण मुख में हरि नाम, कर्म को जोर न लागे। तो अगर आप हरि नाम लो ना तो आपरा कियोड़ा कर्म भी अच्छे में अच्छा रहे। आप कोई गलत काम कर रहे हो ना, आप मन मना कर देला कि काम आपने नहीं करना है। वो आपरा इन सिमरन रा जोर में आप पा शक्ति है कि आपने सही रास्ते लावे। करणी किया कस्या पोह पाया, सब फलदायक हो। कोई भी भक्ति कर लो, केड़ा भी कर्म कर लो, ईश्वर रे प्रति जो कर लो, वो आप फल दे रही। पण सब श्रेष्ठ फल तो आवागमन मिटाणो है तो ओ विधि हूँ सिमरन करनो है, और वो सिर्फ राम, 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 आवतोड़ा ने जावतोड़ा श्वास और बराबर। हम हूता लो, बैठता लो, हालता लो, फिरता लो, किणी रूप में ले लो, राम को स्मरण कर लो, सब प्रकार की छूट है। स्त्री बहनों ने 4 दिन तक मंदिर में जावा री छूट नहीं हुया करे, पण इन राम नाम सिमरन में तो किणी भी स्थिति में, चाहे आप हाथ मुंडा धो रिया हो, टॉयलेट में हो, वटे भी आप सिमरन कर लो, तो भी गुनाह माफ है आपरा, सब अच्छा ही अच्छा है। मनोवृत्ति तो छूट दे सके। कह सुख राम नाम बिन रहिया, फिर 84 दीना। अब लास्ट में अपना हमजाए बाद में सुखराम जी बाप जी फरमावे है कि अगर थे राम नाम नी सिमरन करियो तो पाछे 84 लाख योनियों, जल रा ने, पृथ्वी रा ने, वायु रा ने, कई जीव प्राणी वेला। और मनुष्य जन्म में भी पांच प्रकार रा मनख बताया हमें। देवी देवता भी भेळा, भूत पिशाच भी भेळा, डाकण चुड़ैल भी भेळी, मनख भी भेळो, अच्छो भी मनो, छोटो भी भेळो, जल रा जीव है। तो हम श्रेष्ठ हम अगर कोई है तो मनख जमारो है, और मनख जमारो हुरदार लो, तो मिनखपणा रो गुण ही निराळो। मिनख घणा मुलक में नी मिनखों रो काळ। जिन मिनखों में मिनखपणो, वण मिनखों रो है काळ। तो आपने तो आखिरी बार तो हगाळ कर लो होगा, पण काळ ने तोड़ो। अब मैं माफी चाहूंगा, अद्वैत बाबू बोलीजे, बारू पधारे, हमारो हार्दिक स्वागत है। और चाय नाश्तो नहीं लियो, ले ले रहो, पर 1 बजे पहले आपने उठवा नहीं दूंगा। हाँ, तो पधारो तो बारू पधारे, आप चाय नाश्तो ले रहो, मैं सबने राम राम।